नमस्ते बिहार। और रउआ देखा तनी आपन बात। और हम एगो बात बता चल चाहतनी कि हमनी के छठी माई के कृपा से नौकरी मिल गई। बहुत मुश्किल से मिलल है, खोजत खोजत। है यहाँ के कंपनिया के टी शर्ट है। हमार टी शर्टवा कहाँ बाजी? तार टी शर्ट कंपनी अभी दिले भी बनवावे खातिर, ये साइज के ना रहे, लेकिन जल्दी मिल जाए। हमारा साइज के टी शर्ट जल्दी मिलेला ना, सिवावे के पड़ेला। जल्दी कोनो दर्जियो ना सकारस। हमनी के छपरा में ही अपना माने होम टाउन में नौकरी मिल गई। चलिए, बहुत बहुत खुशी मिलता हमरो देख के। और वही देख सकता नहीं कि इहे हमनी के कंस्ट्रक्शन के काम बा, फोर्डिक्योर के कंस्ट्रक्शन के काम बावे, इंटीरियर डिजाइनिंग के काम बा, फर्नीचर के कोई भी काम होकी आए जगह जो भी बावे ना हाई लेवल के काम होकेला, जो हमरा शहर में मिलेला ए जगह ई कंपनी दे रहल बिया। कम दाम में बढ़िया काम बा। हमनी के सब बाहर के मिस्त्री भी आवेला ने जा काम हम करे खातिर, तो फिनिशिंग बहुत बढ़िया मिली। वो लोग जब बनावे कोई कोनो काम होगी छपरा में सिवान में हमनी के बानी। और रउए लोग से 2 पैसा कमाए के बा महाराज, काहे कि नौकरी तो छोड़वा देले बानी सर। नौकरी तो छोड़वा देले बानी लो। और रउए लोग का छोड़ले बानी लो, तो छठी माई के अतिर हमनी के नौकरी छोड़ के आइल बानी सन। ये चीज पर तनी ध्यान देवे के बा। प्यार सपोर्ट बना रहो। हाय देखी है फोर्डिक्योर कंपनी बा। देखिए हमनी के साइड जोन में अभी काम चल रहल बा। सब साइड पर हमनी के काम चलता है जबा। मेहिया रोड में बावे है, हाईवे रोड लोकत है। रउआ हाईवे देख सकता नहीं, होटल पटना हाईवे है। एक से एक शोरूम बा, एक से एक शोरूम बा। बगले में हजार हुआ वाटर पार्क भी मिल जी है पीछे में। देखिए है पीछे में वाटर पार्क भी बावे। तो रउआ एक बार हमनी के सेवा के मौका दी। और वो लोग के जमीन खरीदे को छपरा में, तो हमनी के नंबर पर कोनो काम हो खो जमीन से घर से रिलेटेड संपर्क करी जा। सब काम खातिर बानी सन। सही रेट में मिली, सही रेट में मिली। प्यार दुलार आशीर्वाद बना रहो।